की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। जन्म देवा माता पिता की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। तुम्हारे प्यारे सज्जन हो, आजेरो जो कार्यक्रम गुलाब चौहान, ये हमारो नाना आज 11 दन वेगे चलेगो जेन। अवल से हमारे महाराज के दिने, माणूस मरावे पण कीर्तिरूपी उरावे। जलमज वोर सारू मळो छ, जसो की तम हम सुद्धा एक दन जायवाळे छा। ओन संत कबीरदास महाराज को, करनी ऐसी कर ना बंदे, लोक लागो तोन घडी घडी ध्यान करेन जाय। आणि हानू जर कर्तबगारी जर करताणी गे, तो खरोच कर अबल देदास मामा के लागो, न कोईला ध्यान कर, भावकी तरी ध्यान करेन जाय, भावकी न कानी हो, पण घरेरे लोक तरी ध्यान करेन जाय। अतरा बोलताणी म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु, कारण का की लारा सुद्धा हमारो गणेश महाराज रेगो तो बोलेवाळो, जास्त काही वेळ लेवाळो छे तमारवा। जतरी 20 मिनिटेर वेळ छ, वो 20 मिनिटेर माई तमार दी भजन म सादर करू छु, मारे कार्यक्रमेन चालू सुरुवात करू छु। करता का सेवालाल मावाली आजो, आजो, सेवालाल। सेवालाल मावाली आजो, आजो। सेवालाल मावाली आजो, आजो, सेवालाल। सेवालाल मावाली आजो, आजो। बोल, बोल। सेवालाल मावाली आजो, आजो रे। सेवालाल मावाली आजो, आजो रे। सेवालाल। सेवालाल मावाली आजो, आजो रे। अरे नामेरो, अरे नामेरो। बोल, बोल। तारे नामेरो वाजा वाजो रे। सेवालाल मावाली आजो, आजो रे, सेवालाल। सेवालाल मावाली आजो, आजो रे। ए, ए नगरी मा भाया आजो रे, ए नगरी मा। बोला, बोला। ए नगरी मा भाया आजो रे। सेवालाल मावाली आजो, आजो रे, सेवालाल। वा, वा। सेवालाल मावाली आजो, आजो रे। ए, ए गुरु ज्ञान देजो रे, ए गुरु ज्ञान। ए गुरु ज्ञान देजो रे। सेवालाल मावाली आजो, आजो रे, सेवालाल। वा, वा। सेवालाल मावाली आजो, आजो रे। आओ, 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 आओ। सेवालाल मावली आजो, आजो। कारण का के सेवा भाया, तू ये वाजारो निर्मिती करेवाळो तू छी, आणि तार शिवाय ये वाजा वजावाळो कोई न र। बंजारा समाजेन भजन पूजन काही न करेवाळो र। हा। पण तू वाजा वजाय करताणी हमनेन हाय भजन पूजन आज कळरो। भजन कळगो महाराज। कोनी का? हा। नी तो मामा हाय भजन पूजन तम हमनेन कोनी कळेवाळो र। कोनी कळेवाळो र। हा, हा, या तर काय बत्ते भजन करेवाळ रा, आपण कुणसे कुणसे महाराजन बलायवाळ रा। केनी कोनी। पण ये वाजारो निर्मिती करेवाळो उ जगद्गुरु सेवा भायान ध्यान करताणी, हा, आंगेर कार्यक्रमेन सुरुवात। मामा केलागो बलकी एक बेटा छ मामा, कोनी का की भेनेर चारी भेनेर बाप ध्यान नाईन चाय। कोनी का मामा? वा, वा। पण हाय जे मंडप लागो छ नी? हा। ई मंडप लागो वो दने ती भेनेन ध्यान आवच। आवच। बेटीन ध्यान आवच। हा। की कसे काना? ओने ता केमल मंडप सुनो छ रे बापे बिना। बापे बिना ओ बापू बिना। वा। मंडप सुनो घर बापे बिना। बापे बिना, हो बापू बिना। मंडप सुनो घर बापे बिना। बापे बिना, हो बापू बिना। हाव, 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 हाव। मंडप सुनो घर बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। कोनी का? हा। आज 11 दनेती वाट देखरेच बापूर। हा, हा। हा, कत जान बेठोच, ई तम हमनेन खबर छेनी। कोनी का? हा। मामा केलागो, गेले कोट्यान कोटी, कोण रडन एका साठी। पण बाप चलेगो करताणी रोणू छ। हा, अरे एखादी छेळी जर चल जाय, एखादी बळद मर जाय, मनक्यान तळतळ लागत, तळतळ। लागच महाराज। 50,000 बळद मरगो कच मारो। कोनी का? पण तम हमनेन अक्कल देवाळो बाप चलेगो, पण जीवेन बळ छ, कळजो बळ छ, कळजो करताय कसा? मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। ए काई कुरे बापू तारी देखो तो वाणी। ध्यान करू माथे आखी म आव पाणी। बोला, बोला। काई कुरे बापू देख तारी वो तो वाणी। वा, वा, वा। वाट पूछू तारी आखी माई आव पाणी। बोल, बोल। आई आंगणो सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। ए वेते ते नानक्यास, नानक्यास भाई। जन रे वो दुष्काळ देखोई। बोला, बोला। ओ दुष्काळ माटी खादे कना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। हाव, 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 हाव। काई कुरे बापू देख, तारी वो तो वाणी। वा, वा। केतु, केतु मारे आखी म आव पाणी। वा, वा। हाई गली सुनी छ रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। चार बेटी, चार जमाई जर घरा जाते मामा। हा। बापूर पग थांबते? कोनी महाराज। बापू, हा, धाटो जावाळो रे धाटो। काहीतरी मार जमाई आयच, मार बेटी आयच। हा, हा। कोनी का, रक्षाबंधन चलेगो। हा। बापू छोरी वरून फोन करताणी केतो, बेटा, आवनी राखी बांधे सारू करावली जोतम। वा, है ना? हा। वा। छोरी वरून केतो, आव, बाप जरी छोरी केते बा, रेदनी कसेन आवा तारो आतंकी येणू। आव बेटा, माती जे हेच कोण तमार वाळो करीव। करीव। हा। पण आज केवाळो बाप रेगो कोनी तम हमारे माई करता अंग। हा। मंडप सुनो छ रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। ए ढावले मारो वा देख बापू, ए ढावले मारो वा देख बापू तारी बेटी आव। बाबा। चलेगो बापजी गारो कोनी। बोला, बोला। आई घर सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। जन आव बापू देख तारी वो तो बेटी आव। बोल, बोल। बाप देख तारी वो तो खुश रे दीदी। वा, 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 वा। आऊ मूर्ती चलेगी रे पुन्हा पुन्हा। मंडप सुनो रे बापे बिना। मंडप सुनो रे बापे बिना। बापे तरफती 21 रुपया, अश्विनी अविनाश चव्हाण, पोतबोडीच काई, वोनोरे सामती 11 रुपया, बापूर छोरी, बापूर चारी छोरी, वोनोरे सामती 21 रुपया आणि गोरख चव्हाण बापूरो बेटा, वोनोरे सामती सुद्धा 11 रुपयारो बहुमान। वो दिन एक हातेती, जगद्गुरु सेवा भाया दे हजार हातेती। कारण का कि हाई मंडप आज बापे बिना सुनो दिसावछ, हाई घर सुनो दिसावछ, हाई घरदार सुनो दिसारोछ। केर बिना मामा? बापे बिना। कोनी का? याडीर तो वर्णन कोई करछ। हा, याडीर तो कोई भी गाणं काढ नाकछ। आई माझी मायेचा सागर। हा। तिला दिले जीवनाचा आकार। आकार। पण ये जीवनेन घडायवाळो सुद्धा बाप छ। बाप छ। कोनी का? हा। चारी बेटीर वाया किदे, याडी ढावलो करताणी, गळो पकडताणी, ढावलेर माई रोल दिवी। हा। पण बाप आडो रुमाल लेताणी, हा, गचप गचप रोवाळो बाप छ। वा, वा, बरोबर। कोनी का? हा। बाप ढावलो करन रोये काई? कोनी। कोनी। बाप वाया जन बेटी तांगडी जावछ, जन बाप आडो पदर, रुमाल आडो लेताणी गचप गचप रोवाळो ई बाप छ। हा, हा। कोनी का? वा। हा, याडीर तो वर्णन कोई करछ, पण बापेर भी, बाप काई सादा छेनी बापू। वा। तम हमनेन खांदे बेसताणी म कोनी देखो, पण मार खांदे बेसताणी मारो बेटा देखीन चाय करताणी दिखाड़ेवाळो बाप छ, बाप। हा। कोनी का? आज कर्तबगारी वो बापेर छ, पछ हाई जो मंडप लागो छ, हाई केर शिवाय लागो कोनी मामा। हा। बाप छेनी करताणी हाई मंडप लागो छ। वा। तम हम से दुखेर माई छा, कोनी का? हा। कि वो सेवा भायान याडी मरियामान ऊच प्रार्थना करेछ। हा। कि बा सेवा भाया, जो तारे कन हमारो आत्मा आय छ, वोन चिरकाळ शांती मळ। हा। फेर मनुष्य जन्म मानवेरो मळ, मानवेरो न मळता, पण एखादी फुलेरो कधीतरी जन्म मळ। वा, वा। कोनी का? हा। हा। कोनी बाप, म येर सारू जायचो। राजू रावसाहेब चव्हाण, हमारो मामा, बापूर मुलगा छ काय? हा, बापूर बेटा, वोनुरे सामती 21 रुपया। कैलास, सुमन छ? कैलास छ काय? कैलास गोरख चव्हाण, बापूरो पोतो, वोनुरे सामती 51 रुपया। कृष्णा छ काई? कृष्णा मोतीराम चव्हाण, बापूरो छोरा, वोनुरे सामती 21 रुपया आणि बाळू तुकाराम छ काई मामाई? बाबू। बाबूच काय? महाराज इंग्रजी शिकू लागा चांगडी। अरे मग शिको कोनी रे, मारा पण शाळा मध्ये मेलो कोनी। पण तो खड खड वाजता। राठोड। बापुरो जमाई, रेवाळे जवळकी उखळी, उखळी। वोनुरे सामती 21 रुपया आणि राजू लवकरे, वोनुरे सामती 11 रुपया। हसो मत, बोलो। शांत रहो। अक्षर घणे भारी छ। ही बेबाबाई राजू राठोड, बापूर नानकी छोरी, वोनुरे सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान। कोनी का मामा? हाय जन्म फेर पुन्हा मळेवाळो छेनी। कोनी। कोनी का? हा। बाप जो कर्तबगारी करन गो, हाऊ कर्तबगारी तम हमनेन घडेवाळ कोनी, अन घडा तो भी आवळी कोनी। हा। कोनी का? बाप जो कार्य किदो हाऊ तम हमनेन घडेवाळो कोनी। कोनी। हा, कारण का की ऊ शक्ती बापेर माई र, तम हमारे माई छेनी। छेनी महाराज। कोनी का? हाव, नी तो बुडो हे आपण केव कराचा डोकरान? अरे डोकरा, तोन काई कळत, गच बेसनी। केन काचा? बापेन। बापेन। अरे डोकरा, गच बेस भडा, तोन काई कळत रे, एक जाग बाटे बाजे बेठ रेणू। आपण ताती ताती खाऊ कळून गच बेठ रेणू। पण वोन जर न कळतो, तो तून म जसे जन्मे ना वाळरा। आणि वोन काचा आपण, अरे बा, गचप र रे, तोन काई कळत? हाव, ओर माथो काम करेनी। अरे ओर माथो काम किदो करताणी 1972 दुष्काळे मा एक गुंठा न र जमीन, 10-10 एकर लेताणी मेल दिनो, वोन कचा, ए बा, तोन काई कळेनी, गच बेस कर। अहो, अतरा बापेन आपण बुडो वेजाय भानू केऊ कराचा करताणी, हा। हाई जन्म फेर पुन्हा मळेवाळो कोनी। छेनी। घडी घडी काळ वाट त्याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश। हाई जन्म एकच बार मळोच, बार बार मळेवाळो कोनी। कोनी। पछ बाप चले गो, तम हमनेन सेन दुःख छ करताणी ओ सेवा भाया याडी मर्यामान प्रार्थना करताणी आपणे चालू भजने सुरुवात करेच की सेवा भाया तोन मारो संदेश, बापून जाग्या दुआती देजाव। सेवा भाया तोन मारो संदेश, बापून जाग्याती देजाव। सेवा भाया तोन मारो संदेश। बापून जागाया छी देश। हेची दान देगा देवा। फक्त हम तोन ईच दान मांगरे छा, हा, जो हमारे कंती आत्मा तारे कन आय छ। हा, हा। ओन जागा आछी मळे तर। वा, वा। वा, खोरामपुरेर जमाई। अन मारा, कोणी? बरोबर छ नी? खोरामपुरेर जमाई छ नी? हा। अन वतेती मासा उठन आयो ना, 11 रुपया का? 1000 पकडू पण। अरे मग जरा 1000 पकडू पण हेटेरे हिशोबलच मागंती। पण 1000 रुपयार घाटो मग खाऊ काय? हा, हा, बापुरो जमाई खोरामपुरे वाळो वनुरे सामती 11 रुपयारो बहुमान। कोनी का? हा। सेवा भाया तोन मारो संदेश, बापून सेवा भाया तोन मारो संदेश, बापून ए काडाळो झाड करत गुलाब ओन, वतो फुल बळाताळिया। साधु संतेरे ऋषी मुनीरे आवत देख कामिया। तारे चरणे माई ले ले बापून सेवा भाया तोन मारो संदेश बापून। ए काटाळो झाडे करत गुलाब ओन वतो फुल बळाताळिया। ए बोला, बोला। साधु संतेरे ऋषी मुनीरे फूल आवत देख कामी। वा, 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 वा। तारे चरणे माई ले ले बापून। सेवा भाया तोन मारो संदेश बापून। आओ, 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 आओ। काटाळो झाड एक रच गुलाब ओन वसो फूल बणाताणी। वा, वा। कोनी क मामा? हा। झाडेम झाड बणा। वा, वा। पण कशेरो बणायची? गुलाबेरो बणा। गुलाबेरो फूल बणा। हा। हव, नी तो 50 फूट काटशेवरी झाड काही कामी छेनी। काही छेनी महाराज। हव, न फळेर कामी, न फुलेर कामी। न फुलेर कामी। हा। वसो बणायपेक्षा बारक्यासो झाड बणा, बारक्यासो। हा। पण बणायची कशेरो? झेंडूरो बणा, गुलाबेरो बणा, एक एक कोस वास जायन चाहे, वसो बणा। हव। हा। आणि ऊ गुलाबेरो फूल, हा, परभाती सेवा भायारे पांडुरंगेरे चरणी लागच। हा। कोनी का? करताणी वसो फूल बणा वसो। हा। ईच कोनी? चालेल। हा। चालेल। आपल्याला बंद पडी पडाय नोट द्यायचं काय माशीने? कोनी का? कोनी क मामा? ईच कोनी? आजी हारोसो प्रभु बणा ना करवोन तुळसीरो एक झाड। ए बाबा! साधु संतेरे ऋषी मुनीरे मा आवत देख काम। वा, वा, वा। तारे चरणे माई तेरे बापून। सेवा भाया तोन मारो संदेश बापून। ए हारोसो प्रभु बणा ना करवोन तुळसीरो एक झाड। या बोल बोल। साधु संतेरे ऋषी मुनीरे मा आवत देख काम। वा, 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 वा। तारे चरणे माई ले ले बापून। सेवा भाया तोन मारो संदेश बापून। आओ, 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 आओ। लिंबा मामा। हा, बोल। ये नाम का भेना? हा, वो चार आखी ती देखत, मग दीज आखी देखत, मार चष्मा घर मिलाय मग। तोन पहिला वर्गेम जा रे। अरे मग दोपेर लगा शाळा शिकवचू। चालू विषय बाई हुई देणगी, मीराबाई गोरख चव्हाण बापूर बोडी एर सामती 21 रुपया, वसेत शांताबाई आढे उमरी बापूर भेन एर सामती 11 रुपया, कांता जीवन चव्हाण बापूर बोडी एर सामती 11 रुपया, रुक्मिणीबाई रावसाहेब चव्हाण बापूर बोडी एर सामती 11 रुपया, शालू रावसाहेब चव्हाण राजू, राजू रावसाहेब चव्हाण, बापूर बेटा, एर समती सुद्धा 11 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। अब तू अतरा चार आखी लगान बी ताकद नाम चुकत, मारा तो दीज आखी ती। म वाचू तू। अबे तू वाच। हा, ये भी केदनी। केदनी इंग्रजी में। इंदुबाई प्रदीप राठोड, बापूर बेटी, ओरे सामती 11 रुपया। हा, गोरखनाथ गुलाब चव्हाण, बापूर बेटा, एर सामती 51 रुपया। पानुबाई चव्हाण, एरू सामती 11 रुपया। गेनुबाई नामदेव राठोड, बापूर बेटी जवळखी, एर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कोणीक मामा? हा। कोणीक हारो सो प्रभु बळाना करवोन तुळसीरो एक झाड। वा। उ झाड, तुळसीरो झाड। हा। साधू संत ऋषी मुनी तम हाम माळ घालाचा माळ। कोणीक? म केरो छू, भक्कम मोठो झाड बणायपेक्षा तुळसीरो झाड चावच। वा, वा। कोणीक? हा। जीवन जगे सारू साधू संत कच, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा। हा। कोणीक? हा। नानक्यासो झाड छ तुळसीरो, पण मारी या नानीनेन मासीनेन बेटी छ, हा। रोज प्रभाती ओन कुकू लगावच, पाणी घालच, भगवानेन नमन करच। वा, वा। कोणीक? हा। घणो मोठो झाड बणायपेक्षा तुळसीरो झाड बणा। हा। फक्त हाईच हम भगवानेन अपेक्षा कराचा करतानी सेवा भाया तोन मारो संदेश। सेवा भाया तोन मारो संदेश। ए थोडा भाई सगा सेण बेटे हम बेटे गण गोत सारिया। ए हा। सेवा भायान याडी मरियामान मांगावो तो मांगणिया। वा, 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 वा। तारे पदरे माही ले ले। माया तोन मारो संदेश बापून। हो, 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 हो। कोणीक? आसो जीवन जगे सारू। वा, वा। सेवा भायान याडी मरियामान। हा। तो हम से गणगोत वो सेवा भायान प्रार्थना करे छा। वा, वा। सगा सेण से हेन की, हा। हमारे कनेर जो आत्मा तारे कन आय छ परमात्मा, हा। हा, ओन जागा आछी मळे देस करतानी। हा, हम तो ध्यान करे छा। कोणीक? कारण का की म जनच केलागो बापेरो वर्णन तम हमाती वेवाळो कोनी। कोनी। कारण का कर्तबगारी वशी करन चलेगो। हा, हा। हा, कर्तबगारी वशी करन चलेगो। हा। तो आपण बुढापणेर माई वणून काई कराचा? हा, हमारे संतोष मामा, ओनुरे सामती 11 रुपया। अबे शिकतो लागो जाजाल, पगारच कोनी लिदो, जेती 11 रुपया दिनो ती। हा, पगार दिय, छोरा ओढती जनपत दिय, मामा दुसरी वा भक्कम देस तू, तान मतलब। कोनी रे, मन नानक्या सरू मोर सोबत घणो काम किदो तू। हा, हम दोन सोबत राह। कोनी का? घणे गरिबी माईती वदन विषय रा हमार वाळो। गरिबी माईती लागणो म्हणजे घणो मोठो वात छ। वा, बेट बेटान घडावणो लागत वसो। कोनी मामा? हा। हा। पचा बाप म्हणजे काई रच मामा, येर किंमत तम हमनेन कळेवाळ छेनी। हा। बापे सरीक माया रे कोई देवाळ कोनी। कोनी। अब, पण अब काई वेजावच अब। हा। अब एवढी कोनी केरो मा, हमार सामूर केरो। तमार सामूर परल वा। अब, धानुरा तम कियो एवढी रा। हा। कोनी का? हमार सामूर डोकरी डोकरार सेवा, नाना, मार नानार सेवा मस्त छ। जेती धोळे धप कपडा घालन चिकणो चट जाऊ। हा। हा, एवढी डोकरी डोकरार मुंडे ते जाय छनी जा मामा। छनी? देख नी तू। छ, उदक उदक मारना नी। गोर दीप दिसारी एकच बोडी जोन। उदक ऊपर देखच ओवडी। मग ओन कुचून ऊपर देखच। का? हाव, व्यवस्था छ करतानी। हमार सामू डोकरी डोकरार बळदे मुंडेर जाबडा। चेपे चापे। अन बळदे ढेकरा। चेपे चापेच। चेपे चापे, चेपे। का? आणि सोय सोय जादाच। अन रोज पच शेवटेर माई। हा। करा। जिता पळे मा पाठी घालनिया। मरवाद घी ढलावत। मरा जाए बा पिंडदान कर तू कागलान बाबा बळावत। जिता पळे मा पाठी घालनी। पिंडदान कर तू कागलान बाबा बळावत। एवढी कोनी केरो। कारण का? तमार सामोर वात। हमार सामोर वात केरो। हमार साम घण सोई महाराज। हा, एवढी सोय छ करतानी हाय मंडप लागो छ। वा, वा, वा। हा, करतानी यात्री पब्लिक बेठी छ। हा। हमार साम खराब लोक तमार साम सोई ज्यादा करच। आओ। सोई। करेनी तमार साम। पूछच मत तू। वो दन कोनी देखे काय आपण भजन? हा, दी दन ती सारको आरो तो भजनेन होता। से जाबडा सुकारे तमार साम डोकरी डोकरा। एक डोकरी डोकरा आहे काही। हा। भजन सांभळे। का? अवसान छे। अवसान छे, वस क्वालिटी छेनी। हा। हवा, क्वालिटी जरी तो मनक्या कती टनको चल जावच। वा, वा। क्वालिटी न रे प काईच। खाय पिये ती गळा ढोय पडत कतरा आगे धासच मामा। हा। हा, आणि पाटा भरे मार जावच। हा। करतानी जितापणे मा पाणी घालनी। घणी पुण्याई। वा, वा। तोर मळकानी आवत। बोल, बोल। सेवा करा तू, देखा वो नूरी रे, देव वो घर आवत। याडी बापेरी देख पुण्याई, पच तोन मन कामी आवच। वा, वा। कोनी क? हा। हा, याडी बापेरी पुण्याई तोन मन कामी आई रे। आई रे, आई। करताणी आयो जगे माई। हा, हा, हा। कोनी क? बरोबर। हाव, याडी बापेर पुण्याई र। हा। करताणी आपण जगेर माई आयेछा। वा, वा। आणि याडीन बापेन काही कमी त्रास दिने छा? ओर मेळ छेनी मेळ। हा। हाव, 9 महिना 9 दन याडी पेटेर माई घाली। घाली। हा। 5 वर्ष दूध पराई ली मामा। वा, हा। हाव, बाप बी तार कान काही कमी येला कोनी भोगो। खूप किदो। हा। हा। अरे कतीन कती साले ती रेताणी, एकरेर 2 एकर, 2 एकरेर 4 एकर, 6 एकर जमीन करताणी चले। बढातो रिदो। बढातो। हा। आणि आज ओर भाटा मेलेन जागा छे आपले कन भाटा। बांधात छे महाराज। हो। हो। मदाम जर मेल द्या तो अतरी जागा पडी। पडगी। पड जाय। हा। आणि कमायो कोण? बाप। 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 हाव। हा। हमार समोर वात केरो छु। हा। दी बेट बेटा। दी। हा। डोकरा चले गो। चले गो। हा, डोकरार काई किदे थोडो काई थोडो। हा। मामा एकलोच छ। हा। कोनी क कती मेलो तो चालच, कारण का एकलोच छ, ओन मालम छ आपले शिवाय परियार छेनी। छेनी। हा। कोनी का? हा। मेल दिने भाटा बांधे प। बांधे मेल दिने। आणि थोडो बांध नाके। बांध नाके। मना मोठो घालो नागर। ट्रॅक्टर। ट्रॅक्टर। हा। मोठे हेडा टायर हे डोकरार भाटा। भाटा। डोकरा कदा रे बाप रे कला मरगो म। ठार मरगो। जना तो कमी मरो तो पण आप मरगो क लागो। ज्यादा मरगो कला। हाव। हा। वटा डोकरार भाटा नानक्यार खेते। वा रे वा। ऊ काई किदो, ऊ लाय ओरती रोटर। बांधो फोळा करता घालो भाटा परे। आओ। हाव। ऊ वटाय भाटान खून करताणी हुब कर दिनो। डोकरारो। डोकरारो। हाव। आसे औलाद वेगीच करताणी। हा। जितापणे मा पाणी घाले दिया। ए करवो सेवा छेनी बार बार। ए बाबा। जलम छेनी देख दुबारा। पंढरी रो पांडुरंग देखा ओ पाच बार तारे आवाज। अशी सेवा जर किदे मामा, अशी सेवा जर किदे तो पंढरीती भगवान देखे सारू आयो। आवच। कोनी का? सेवा, कुंडलिक बाळेर सेवा देखे सारू भगवान चलो आओ भगवान। हा। हाव, मार सेवा देखे सारू बी मार सासू चली आई वदन सासरवाडी। आई ती काही? हाव। हा, हा। कला जमाई मार कस काय समजणे समजणे सेवा करोच कला। हा। मग सासरवाडी लोक मन शिकावचू। तम हुशारी ती रेजो भे। तम काई कोंद शेतमा कनती खाजा नानक्या समझला दिया कला। शिकवाडी देरी, हा? हाव, मन केरी। मग लाग तू तार मतलब मको। कारण का जन्म देवाळे वच। हा, एवढी मत मको। आचो माल चाल रवत लुडी मत घालायचं मको हमार सामू। हा, आई माझी मायेचा सागर. तिला दिले जीवनाचा आकार. आकार. याडी आणि बाप तम हमारे सारू जो वेला भोगेच मामा। हा। हाव कोई येला भोगेवाळे छेनी येला। कोनी भोगेवाळ। हाव, हा। कोनी जा केमेलेच, याडी मारी मायारो सागर। वा वा। बाप मारो मायारो पाझर। याडी मारी मायारो सागर। बाप मारो मायारो पाझर। याडी मारी मायारो सागर। बाप मारो मायारो पाझर। आओ, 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 आओ। याडी मारी वा वा। दयारो सागर। वा वा। बाप मारो।